کہ نریندر مودی، شنڈے اور اجیت پوار یہ چاہتی ہیں کہ وقف کو ہمیشہ کے لیے بھارت اور مہاراشٹر سے ختم کر دیا جائے۔ اس کا مقصد ایک ہی ہے کہ مسجدوں کو تالے لگا دیے جائیں۔ آپ مودی کو، شنڈے کو، اجیت پوار کو ایک پیغام دیجئے کہ تم نے ہم سے وقف کو چھیننے کے لیے قانون بنایا، یہ ہم کو منظور نہیں ہے۔ یہ آپ کا ووٹ ان فرقہ پرست طاقتوں کو ایک پیغام دے گا جو ہماری مذہبی تشخص کو ختم کرنا چاہتی ہے۔ یہ کہتا ہے کہ اویسی غلط کہہ رہا ہے، بابو تمہاری باپ بھی میری زبان کا مقابلہ نہیں کر سکتے، یاد رکھو۔ تو میرے اجیت پوار، تم شرد پوار کے نہیں ہوئے، تم ناندیڑ کے کیا ہو سکتے ہو؟ تو مجلس آپ سے یہ کہتی آئی ہے اور آج میں کہہ رہا ہوں کہ آپ کو ایک مرکز سیاسی سے وابستہ ہو کر اپنی پارٹی کو مضبوط کرنا ہے، اور میں بڑی ذمہ داری کے ساتھ یہ کہہ رہا ہوں کہ مجلس پر جو لوگ تنقید کرتے ہیں، بیجا مخالفت کرتے ہیں، اس کی اہم وجہ یہ ہے کہ نہیں چاہتے کہ مسلم اقلیت کی ایک سیاسی لیڈرشپ بن جائے۔ میرے عزیز دوستوں اور بزرگوں، ایک طرف بی جے پی ہے جو کسی ایک مسلم اقلیت کو اپنا امیدوار بنانے کے لیے تیار نہیں ہے، دوسری طرف ہم دیکھتے ہیں کہ بی جے پی کے ساتھ مہاراشٹر میں شنڈے کی شیو سینا ہے اور پھر اجیت پوار کی راشٹروادی کانگریس ہے۔ یہ ایک عجیب و غریب یہاں پر ملاپ ہوتا ہے۔ نریندر مودی بھارت کے پارلیمنٹ میں وقف قانون کا ایک نیا ترمیمی قانون پیش کرتے ہیں، اور اس قانون کا مقصد یہ ہوتا ہے کہ مسجدوں کو چھین لیا جائے، درگاہوں اور خانقاہوں کو ختم کر دیا جائے، قبرستانوں کو ختم کر دیا جائے، اور ایسے قانون کو جو ہمارے آئین کے خلاف ہے، سمویدھان کی آرٹیکل 25، 26 اور 14 کے خلاف ہے، اس قانون کو بنانے کی مدد کرتے ہیں کون؟ اجیت پوار اور شنڈے شیو سینا اس میں مدد کرتے ہیں۔ بتائیے آج آپ کہ کیا کسی ہندو دھرم کے انڈومنٹ بورڈ میں، بھائی صاحب رک جائیے، تھوڑی یہاں سے جانا ہے مجھے 10 منٹ میں، اگر آپ ایسا ہی کریں گے تو پھر سنا ہی نہیں دے گا کسی کو۔ رک جائیے رک جائیے رک جائیے صاحب، ہندو دھرم کے انڈومنٹ بورڈ میں کیا کوئی غیر ہندو ممبر بن سکتا ہے؟ نہیں بن سکتا، اور بالکل صحیح ہے، نہیں بن سکتا، نہ بننا چاہیے۔ مگر نریندر مودی نے، اجیت پوار اور شنڈے نے ایسا قانون بنایا کہ جس میں اب مسلم وقف بورڈ جب مہاراشٹر میں بنے گا یا ڈسٹرکٹ مسلم وقف کمیٹی بنے گی تو اس میں غیر مسلم حضرات کو ممبر بنا دیا جائے گا۔ آپ بتائیے کیسے کسی کو قابل قبول ہو سکتا ہے؟ یہ تو رائٹ ٹو ایکوالٹی دفعہ 14 کے خلاف ہے، آرٹیکل 26 کے خلاف ہے۔ وقف ایک مسلمانوں کا ایک خاص چیز ہے، اس کا مذہب سے اس کا تعلق ہے، مگر ایسا قانون بنا دیا گیا۔ اور اس قانون کے ذریعے میں آپ کو پہلے بھی کہہ چکا ہوں، آج بھی کہہ رہا ہوں کہ نریندر مودی، شنڈے اور اجیت پوار یہ چاہتی ہیں کہ وقف کو ہمیشہ کے لیے بھارت اور مہاراشٹر سے ختم کر دیا جائے۔ ان کا مقصد ایک ہی ہے کہ مسجدوں کو تالے لگا دیے جائیں۔ ان کا مقصد یہ ہے کہ اس ترمیمی قانون کے ذریعے جو درگاہیں اور مساجد 100 سال سے زیادہ پرانی اور پروٹیکٹڈ مانیومنٹ میں کہلاتی ہیں، ان کو حکومت یہ قانون کے ذریعے یہ بتا رہی ہے کہ یہ وقف اس کا مالک نہیں ہے، بلکہ آثار قدیمہ ASI اس کا مالک رہے گا۔ تو بہت سی چیزیں اس میں غلط ہیں۔ اس طرح کا غلط قانون بنا کر مسلمانوں سے ان کی مذہبی تشخص کو چھیننے کا کام نریندر مودی، شنڈے اور اجیت پوار کرتی ہیں۔ میں آپ سے پھر سے کہہ رہا ہوں، یاد رکھیے
वक्फ के कानून बनने के बाद एक बहुत बड़ा इलेक्शन महाराष्ट्र में होने जा रहा है। आप अपने आपसी इख्तलाफात को बाजू रखकर आप मोदी को, शिंदे को, अजीत पवार को एक पैगाम दीजिए कि तुमने हमसे वक्फ को छीनने के लिए कानून बनाया, ये हमको मंजूर नहीं है। 15 तारीख को जब आप जाकर अपने वोट का इस्तेमाल करेंगे तो याद रखिए, जिस किसी का जमीर जिंदा है वो उसको पुकार पुकार कर कहेगा कि जिसने मस्जिदों को, दरगाहों और खानखाहों को छीनने का कानून बनाया, मैं मुत्तहदा अपने वोट का इस्तेमाल करूंगा उन पार्टीज और उन कायदीन और लीडर्स के खिलाफ जो मस्जिद, दरगाह और कब्रिस्तान के खिलाफ कानून बनाया है। याद रखिए, आपका वोट इन फिरका परस्त ताकतों को एक पैगाम देगा जो हमारी मजहबी तशक्कुस को खत्म करना चाहती है। यकीनन वोट डालने का इख्तियार आपको है, मगर एक दीवाने की तरह पुकार पुकार कर कहने का हक मुझे भी है। और मैं आपके सामने सच्चाई को बयान कर रहा हूं। ये मत समझो कि ये सिर्फ नांदेड़ का बल्दिया का इलेक्शन है या महाराष्ट्र के म्युनिसिपैलिटी का, म्युनिसिपल कॉरपोरेशन का इलेक्शन है। इस इलेक्शन में अगर आप मंजलिस के उम्मीदवारों को कामयाब करेंगे तो दिल्ली में बैठे हुए बादशाह नरेंद्र मोदी को पैगाम मिल जाएगा कि नांदेड़ के पीर बुरहान शाह के रहने वालों ने मेरे काले कानून को अपने वोट के जरिए मुस्तरद कर दिया। अजीत पवार को मालूम हो जाएगा कि जो एक चाल चल रहा है, अजीत पवार को भी अंदाजा हो जाएगा कि अगर कौवा हंस की चाल चलेगा तो उसको कौवा ही कहेंगे, हंस नहीं कहेंगे। मेरे अजीज दोस्तों और बुजुर्गों, मैं आपको पैगाम देने आया हूं कि इस काले कानून के खिलाफ 15 तारीख को आपको अपने के वोट का इस्तेमाल करना पड़ेगा। मैं अपनी माँ और बहनों को पैगाम दे रहा हूं, बुजुर्गों को पैगाम दे रहा हूं। ये काला कानून ये कहता है कि आप उस वक्त तक वक्फ नहीं कर सकते जब तक कि आप अपनी बेटी का हक किसी बाप या उसकी माँ की जायदाद में तय नहीं करते। अरे अगर कोई हमारा हिंदू भाई अपने हिंदू धर्म के मुताबिक अपने गाढ़े खून की कमाई अपने देवी या देवता के नाम पर करना चाहता है तो क्या ऐसा कोई कानून है जो उससे कहता है कि तुम अपनी बेटी का हक मार कर देवी देवता को कानून नहीं दे सकते? ये कानून नरेंद्र मोदी और अजीत पवार और शिंदे ने बनाया। तो मेरे अजीज दोस्तों और मेरे बुजुर्गों, ये इलेक्शन आपको बताना पड़ेगा कि आप वक्फ के कानून के खिलाफ है या नहीं। ये जो लोग इलेक्शन लड़ रहे हैं, मजलिस ये पॉलिसी कह रही है, मैं खुलकर कह रहा हूं, जो राष्ट्रवादी के उम्मीदवार हैं, जो शिवसेना के उम्मीदवार हैं, जो कांग्रेस के उम्मीदवार हैं, बताओ तुम्हारी जबान में इतनी ताकत है जो आज मैं कह रहा हूं। सच्चाई को आपके सामने बयान कर रहा हूं मेरे अजीज दोस्तों और बुजुर्गों। लोग कहेंगे कि ओवैसी मस्जिद, दरगाह और खानका को इलेक्शन में ला रहा है। बराबर ला रहा हूं। भारत का संविधान मुझे कहता है, आर्टिकल 25 और 26 के तहत मैं कोई जमीन के नीचे की, आसमान की बात नहीं कर रहा हूं। मेरा टूट रिश्ता मेरे मजहबी इबादत गांव से था और हमेशा रहेगा। इसलिए रहेगा क्योंकि जो संविधान को बाबा साहिब अम्बेडकर ने बनाया था उसका प्रियम्बल कहता है लिबर्टी ऑफ थॉट, एक्सप्रेशन एंड बिलीफ। तो बताओ, अगर उसके ऊपर बुनियाद बनाकर मैं कह रहा हूं कि 15 तारीख के दिन आपको अपने लिबर्टी ऑफ थॉट, एक्सप्रेशन और बिलीफ को प्रोटेक्ट करने के लिए, उसकी हिफाजत करने के लिए पतंग के निशान पर आपको बटन दबाना पड़ेगा। तो ये सच्चाई है, इसमें कोई गलत बात नहीं है। और अगर कोई कमजोर ये कहता है कि ओवैसी गलत कह रहा है, बाबू तुम्हारी बाप भी मेरी जबान का मुकाबला नहीं कर सकते, याद रखो। वो जो खजूर की गुठली में पर होता है ना, उसका मालिक भी अल्लाह है, याद रखो। तो अल्लाह से अपने रिश्ते को मजबूत रखो और अपने फैसलों पर भरोसा रखो। कॉन्फिडेंट रहो कि हम कामयाब होंगे इंशाअल्लाह ताला। भारत को अगर मजबूत बनाना है, भारत को अगर सुपर पावर बनाना है, भारत को अगर चीन के सामने ताकतवर तरीके से खड़ा करना है
तो ये उसी वक्त मुमकिन होगा जब भारत की अक़लियत से इंसाफ भी होगा और भारत की अक़लियत की एक सियासी लीडरशिप होगी। याद रखो, ये वतन हमारा भी है, ये वतन हमारा भी है। यहां पर हम कोई किराएदार नहीं है, यहां पर हम कोई सेकंड क्लास सिटीजन नहीं है। अगर 2-3 लोगों को मारकर डर बैठाने की कोशिश की जा रही है तो फिर तुम क्या जवाब दोगे उन अजीम हस्तियों का जिन्होंने इस दीन की सरबुलंदी के लिए अपना सब कुछ कुर्बान कर दिया। मेरी मां और बहनों, डर को अपने करीब आने मत दो, क्योंकि जिस दीन से तुम और हम वाबस्ता हो, उस दीन की अजमत के लिए, उस दीन की कामयाबी के लिए सबसे पहले अगर किसी ने शहादत दी तो उसका नाम हजरत सुमैया था, एक खातून थी। तुम जिस दीन से वाबस्ता हो, उन्हीं लोगों ने अंग्रेजों की गुलामी से इस मुल्क को आजाद कराने के लिए बहुत बड़ा रोल अदा किया। अगर आज हमारे बच्चों को जेलों में डालकर कोई समझ रहा है कि हुक्मरान हो, तो वो लोग पागल हैं। काला पानी की सजा काटने वालों में बहुत बड़ी तादाद मुसलमानों थी अंग्रेजों के खिलाफ। तो अपनी तारीख को याद रखो और हिम्मत और हौसले को बुलंद रखो। नरेंद्र मोदी के बारे में हम क्या कह सकते हैं? आज कोई मेरे को वीडियो भिजाए, ट्रम्प बोल रहा है, ट्रम्प बोल रहा है, अंग्रेजी में बोल रहा है, मोदी वांटेड टू मेक मी हैप्पी, दैट इज व्हाई ही अग्रीड टू मी। मोदी जी, आपका तो 56 इंच का सीना है। ट्रम्प बोल रहा है मोदी मेरे को खुश करना चाहते थे। मोदी जी, आप उसको खुश कर रहे हैं, यू आर मेकिंग हिम हैप्पी।